तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो महामाया स्टूडियो में आप सभी के स्वागत हे। तो देख सकथव संगवारी हो, हमन हा अभी स्टूडियो म स्टूडियो वर्जन वीडियो शूटिंग करत हन, जेला गाए हवय आदित्य पटेल भाई ह। ये देख सकथव, ये हरे आदित्य पटेल भाई, ये हमर वीरू भाई जो कैमरा चलावत हवय, अउ ये हमर गायिका हवय वीणा ध्रुव, जेला आप मन जानत हो, इंस्टाग्राम में एकर सबो वीडियो हा वायरल रहिथे। अउ संगवारी हो, बिल्कुल लाइट वाइट के सज्जा के साथ में हमन हा वीडियो शूटिंग करत हवन, देख सकथव। नवा गाना के रिकॉर्डिंग आप मन ला भी कराना होही, त महामाया स्टूडियो आरंग में आप मन संपर्क कर सकथव। संगवारी हो, देख सकथव, अभी हमन टेक ले लेके गाना के रिकॉर्डिंग करत हन। एमा विशेषकर हमन ला स्टूडियो वर्जन म ध्यान देल पड़थे लिपसिंग म, कि टाइम टू टाइम लिपसिंग ओकर होवय, ताकि सेम टू सेम ऑडियो वीडियो के मैच हो पावय। त देख सकथव संगवारी हो, अभी हमन शूटिंग करत हवन, हमर वीरू भाई ह शूटिंग करत हवन। अउ ये बढ़िया गाना आप ला सुने बर मिलही आप मन ला आदित्य पटेल ऑफिशियल यूट्यूब चैनल मा। त ये वीडियो आ चुके हे संगवारी हो, अगर अभी तक आप मन नहीं देखे हो त जाके जल्दी से जल्दी ये वीडियो ला देखव। गाना बहुत अच्छा हे संगवारी हो, बहुत अच्छा धुन मा बने हुए हे, बहुत एक अच्छा एकर म्यूजिक के रिकॉर्डिंग करे हवय। संगवारी हो, ये गाना मा म्यूजिक दे हे हमर इंद्र साहू भिलाई वाले। संगवारी हो, गाना हा बहुत सुघर बने हे। एक बार आप मन यूट्यूब मा जाके ये गाना ला पूरा जरूर देखू। यूट्यूब चैनल के नाम हे आदित्य पटेल ऑफिशियल। संगवारी हो, आदित्य भाई के बहुत सारा गाना आ चुके हेवय, त एक बार आप मन वो चैनल ला विजिट जरूर करहू अउ ये गाना ला जरूर सुनहू संगवारी हो। त देख सकथो संगवारी हो, अभी कैमरा म फोकस मिलावत हे हमर वीरू भाई ह। संगवारी हो, गाना ह बहुत सुघर बने हुए हे, बहुत सुघर गायिका के आवाज हेवे, बहुत सुघर जो है गायक के आवाज हे। त एक बार ये गाना ला आप मन जरूर सुनहू, आप मन ला जरूर पसंद आही। अउ पसंद आही त ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू संगवारी हो। ये ब्लॉग वीडियो म आप मन के स्वागत हे संगवारी हो। अगर आप मन भी नवा नवा हिंदी, छत्तीसगढ़ी, उड़िया या कोई भी भाषा में गाना बनाना चाहत हव, त महामाया स्टूडियो आरंग म संपर्क कर सकत हव संगवारी हो। त देख सकत हव संगवारी हो, हमर आदित्य भाई ह थोकन मस्ती के मूड में हे। गाना इतना अच्छा हे कि आप झूम उठू, जैसे कि सिंगर ह झूम उठ गे हे। त एक बार जरूर जाके देखू संगवारी हो, गाना ला बहुत पसंद आही आप मन ला। संगवारी हो, ये गाना म हमर आदित्य पटेल भाई ह बहुत मेहनत करे हे, बहुत प्रयास करे हे अच्छा गाए के, अउ बहुत सुघर गाए हेवय वो ह। हमर वीणा ध्रुव, जो कि आप मन जानत हव संगवारी हो, सुर कोकिला गायिका हेवय। एकर बहुत सारा गाना सुंदरानी के चैनल म भी आ चुके हे संगवारी हो। तो जल्दी से जल्दी देखव ये वीडियो ला संगवारी हो, अउ फिलहाल ये वीडियो ला देखव कि कैसे हमन शूटिंग करे हन वो गाना के, कैसे हमन हा लाइट वाइट के साथ में, अउ कैसे रीटेक ले लेके वीडियो स्टूडियो वर्जन के शूटिंग हमन करथन महामाया स्टूडियो में। संगवारी हो, आप मन के स्वागत हे। अगर आप मन भी इस प्रकार के वीडियो बनाना चाहत हव, त हमन ला संपर्क कर सकत हव। हमर मोबाइल नंबर हे संगवारी हो, 9977942789। संगवारी हो, आरंग हा, बहुत झन पूछथे कि आरंग कति मेर हे करके, त संगवारी हो, आरंग हा रायपुर आप मन जानत हव, अउ महासमुंद भी आप मन जानत हो। तो रायपुर अउ महासमुंद के बीच म आरंग हा पड़थे संगवारी हो, जो कि आरंग महानदी के नाम से भी जाने जाथे। अउ एला विशेषकर आरंग राजा मोरध्वज नगरी के नाम से भी जाने जाथे संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ में मंदिरों के नगरी आरंग के नाम से भी जाने जाथे संगवारी हो। तो उहें हमर स्टूडियो हवय महामाया स्टूडियो, जिहाँ ऑडियो वीडियो के रिकॉर्डिंग होथे। एक बार जरूर संपर्क करहू।